खेसारी लाल के जलवा ही कुछ अलग बा भाई लोग। बहुत ही जबरदस्त गाना लेके आइल बाड़न। अपना टोन कंपनी पर ई गाना के रिलीज हो गइल बा। तो चलो फटाफट ई गाना के बारे में बात करी। जौन खेसारी लाल यादव बहुत ही बेहतरीन गाना लेके आइल बाड़न। नमस्कार प्रणाम भाई लोग। तो फिर से तोरा लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी खेसारी लाल यादव के नया गाना के बारे में। तो चलो लो भाई लोग बात करे वाला बानी जौन एल्बम के नाम बा जातावा के दातावा। तो बहुत ही लाजवाब ई गाना लागत है भाई लोग। तू लोग नहीं खोलो सुन ले तो जाके यूट्यूब पर सर्च कर लो जातावा के दातावा। बहुत ही बेहतरीन लाजवाब गाना लेके आइल बड़ा खेसारी लाल यादव। जौन गाना के बोल बा ऐसन कि जातावा के दातावा खियाइल हीरोआ पिया आटावा पीसे में होई देर। तो बहुत ही जबरदस्त गाना बा भाई लोग। एक बार तू लोग जाके ई गाना के पूरा सुना लो। अपन टोन कंपनी पर ई गाना के रिलीज कर देहल गइल बा 3 घंटा पहले। तो भैया लोग रउआ सबके ई गाना कैसा लागल? आशा ने विश्वास करतनी रउआ सब खेसारी लाल के कट्टर वाला फैन होके हम। तो ई गाना रउआ सबके बहुत ही अच्छा लागल होई। ई गाना के फुल वॉच करे खातिर आपन टोन कंपनी पर जाई आ गाना के सर्च करी जातवा के दांतवा। ई गाना यूट्यूब पर ट्रेडिंग में लेके आई आ जाई इंस्टाग्राम पर ए गाना पे एक रील बनाई। अगर गाना के लिंक नहीं मिलत तो हमरा यूट्यूब के चैनल के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकतनी। तो भाई लोग हम ऐसा ही नया नया गाना के अपडेट लेके आवत रहनी अपना चैनल पर आ तोहरा लोग से भोजपुरी भाषा में बतावत रहनी। तो भाई लोग गाना के पूरा डिटेल्स बता देतनी। ई गाना आइल बा आपन टोन कंपनी से जौन एल्बम के नाम बा जातवा के दांतवा। ई एल्बम में काम कैले बाड़ी प्रिया रघुवंशी और गाना के गैले बड़न खेसारी लाल यादव और गायिका शिल्पी राज। और ई गाना के लिखले बानी अभिषेक भोजपुरिया और म्यूजिक दिले बानी आर्या शर्मा जी। तो भाई लोग एगो गाना के पीछे कितना लोग मेहनत करेला तब जाके एगो गाना तैयारी होला। तो भाई लोग जाते जाते हम अब परिचय बता दी। हम शायरमैन नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग ऐसा ही अगर तू लोग वीडियो देखे के चाहत रहो तो हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लो। जय भोजपुरी जय बिहार। तो भाई लोग फिर मिलें, तब तक के लिए मजा कर लो, फुल एंजॉय।